पवन के नया धमाका, लॉकडाउन में मनोरंजन के बहार, आयल बा भोजपुरिया फैंस के लेके लहार। इन दिनों लॉकडाउन चल रहल बा, लेकिन हमनी के भोजपुरिया स्टार अपन फैंस के एंटरटेनमेंट के इतना ख्याल रख रहल बाड़े कि वीडियो सॉन्ग ना सही तो ऑडियो सॉन्ग से ही अपन फैंस के मन बहला रहल बाड़े। पावर स्टार पवन सिंह के एगो नया ऑडियो सॉन्ग 200 के ककही यानी कि कंघी गाना डिजिटल प्लेटफॉर्म पर रिलीज कइल गइल बा, जे फैंस के बहुत ही पसंद आ रहल बा। कुछ समय में ही ई गाना लाखों फैंस के दीवाना कर गइल। वैसे भी रउआ के ई तो पता ही बा कि अपन पावर स्टार पवन सिंह के सारा जहान दीवाना बा, तो वैसे ही पवन सिंह भी अपन फैंस के दीवानगी के हमेशा ख्याल रखेले। ऐसे पहले मीठा मीठा बथे कमरिया ऑडियो सॉन्ग रिलीज कैले रहले, जे कुछ ही दिन में मिलेनियम व्यूज में शुमार हो गए। एकरा से पहले माठा भी फूक के पीऊंगा गाना भी मिलेनियम दर्शकन के पसंद आयल रहे। रवा के बता दी कि सब गाना लॉकडाउन के दौरान रिलीज कैल गइल बा। आपके फेवरेट पावर स्टार पवन सिंह इन दिनों बिहार में अपन गांव में बाड़े। पवन सिंह के यही अंदाज पर त फिदा बाड़े उनकर भोजपुरिया फैंस। हमनी के त इहे चाह रहल बानी कि भोजपुरिया स्टार्स जहां भी रहे स्वस्थ रहे, मस्त रहे और यही तरह अपन फैंस के एंटरटेनमेंट के ख्याल रखत रहें। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के यूट्यूब चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाई और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के और देखत रही सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।